न्यंम्ह पासापिं, थौं न्हापा स्कुलय् ब्वनेमाःगु वें फँय् व मेमेगु बाखं नांगु सफुतिइ च्वंगु छपु लुँझंगः नांगु बाखं ब्वनेत्यना। थ्व सफू च्वयातःम्ह मास्टर पुण्यरत्न बज्राचार्य खः। थ्व सफू पिकयातःम्ह हिमालयन पायनियर पब्लिकेसन, असन कमलाछि टोल, काठमाडौं खः। आः न्यनादिसँ थ्व हे सफुतिइ च्वंगु छपु बाखं लुँझंगः। तुंथिं च्वंम्ह ब्यां थें नेपाःगालं पिला क्वला हे मच्यूसे च्वंम्ह केशवयात म्हगसय् ममंकथं कलकत्ताय् च्वनाः आखः ब्वने दुबलय् सर्गतय् हे थ्यंगु ला तइ थें च्वन। उकिसनं नेपालय्‌निसें कलकत्ताय् थ्यंक व फय्‌खतय् च्वराः वये दुगुलिं लच्छि निला तक ला तिंफिं तचुयाः भूमि हे पलाः तये मखु ला तइ थें जुल। जुनं गनं मजुइ, कलकत्ताया थासय् वं ततःब्यागु लँ, ततःजाःगु छेँ, स्वस्वःपाखे झःझः धाःगु पसः व अंग्रेज, जर्मनी, चिनियाँ, जापानी, सिंहाली आदि संसारय् दक्व थाय्‌पिं धइ थें मनूत खन। म्हाइपुल धकाः वयात च्वने हे म्वाःल। म्हाइपुल कि वयात गुबलें बोटानिकल गार्डन धइगु क्यबय् व चौरंगी ख्यलय् चाःहिउ वने थाय् दु। गुबलें अजायबघर, चिडियाखाना, भिक्टोरिया मेमोरियल हल आदि अनेक अनेक न्ह्याइपुसे च्वंगु थासय् स्वः वनीगु दु। हानं गनं वने थाय् मन्त धाःसा न्हि छकः धइ थें न्हून्हूगु हाकिपा प्याखंत स्वः वने थाय् दु। थन हाकिपा धाःगु पति चलचित्र धाःगु खः, संकिपा धाःगु खः, उबलय् चाहिँ नि हाकिपा धायेगु यानातःगु जुल। उलि जक मखु, घ्याँदुपिं मनूत जूसा अन च्वनाः अनेक तनेगु ज्याखँत सय्‌के ज्यू। उज्याःगु थासय् च्वनाः नं व केशवं छुं ज्याख्यले दुगु ज्या मयाःसा खालि च्वय् च्वय् जक धयाच्वन। अन वं खिचय् न्हिपं 12 निला तक पं त्वाःचाय् तःसां चातु हे चातुं तुं धया थें बुलुं थःगु नेपालय् च्वनाबलय् थें ज्याःगु हे पह पिकयाः ज्या याना हल। नेपालय् च्वनाच्वंबलय् व केशव छेँय् वया मांबौपिं न्ह्यःने व स्कुलय् वया आखः ब्वनेकू वइपिं मचातय् न्ह्यःने व छम्ह लुँझंगः थें जुयाच्वंम्ह मचा। धात्थें धायेमाल धाःसा नेपालय् च्वनाच्वंबलय् व वया पासापिनि न्ह्यःने ला छम्ह लुँझंगः हे धाःसां ज्यू। तःमि छ्वयाक्यनेत वं थः पासापिनि न्ह्यःने धिबा धइगु ला म्वः ह्वल थें खर्च याइगु, न्हिया न्हि वं थःगु हे छेँय् न्हय्‌तका दां खुयाः महः धइगु दिं हे मदु। व नाप जिपिं वया पासापिनि ला म्हुतुप्वाः मदीक चकलेट, पिपलामित आदि नयेत, होटलय् वनाः साःसाः भिं भिं च्वायेत व न्हून्हूगु हाकिपा प्याखं स्वः वनेत ला भुखा हे मदु। अथे वइके पापुइ दुगुलिं चाकु दुथाय् भुजिं भुं धाइ थें वइ ल्यूल्यू न्ह्यः न्ह्यः जुइपिं पासापिं यक्व दु। वइ क्लासपिं फुक्क धइ थें पासापिं ला वं दँ धाःसा दनीपिं व फ्यतु धाःसा फ्यतुइपिं जुयाः वइ काबुइ दु। इमिसं वं न्ह्यागु हे मखुगु ज्या याःसां खःसां च्यः, मखुसां च्यः धाःथें यानाः त्वत्वपुया बीगु। अथे जूगुलिं वं थःत उलिग्यं थुलिग्यं धकाः मचाल। वं ला न्ह्याबलें थःके धिबा दु थें बुद्धि नं दु धकाः भाःभाः धिबां संसार छाये दु, न्ह्याम्हं ल्हातिइ काये दु व न्ह्यागुं न्याये दु धकाः जुइम्ह जुल। थः सिबय् चीमिपिन्त ला कुम्चित ति हे ल्याः मतइगु याना हल। उकिसनं थःम्हं धइथें मतिपिं चीमिपिं मचातय्‌त ला वं मिखाय् धू थें यानाः न्ह्याथे यानाः नं तुतिमालाः क्वथल धकाः सना जुइगु। केशवया नेपालय् च्वंगु स्कुलय् वया आखः ब्वनेकुलिइ वयात न्यरे मयाइम्ह वं धाःथें मरुम्ह करुणा धइम्ह चीमिम्ह मचा छम्ह दु। व मचाया बौ मदु, मां छम्ह जक दु। मांम्ह छम्हस्यां उखें थुखें ज्या वनाः छुं भचा नसा व धिबा महःसा वइ ल्हाः व म्हुतु चूलाकेत नापं थाकु। उजोकथं दुःखमि जुयाः छेँय् वंसा न्हाय्‌कं क्यं व कन्चुं दाय्‌काः नयेमाःसां, आखः ब्वनेत सफू न्याये मफयाः कापः प्वःचिना हइगु भ्वंतय् सफू ल्ह्याः ब्वनेमाःसां व बहनी आखः ब्वनेत मचाचिकं न्याये मफयाः कर्पिनि पसः कुतुइ च्याकातःगु मचाजलय् च्वनाः आखः ब्वनेमाःसां व करुणायाके इमान व जमान दु। सुं नापं ल्वायेगु, ख्यायेगु, सुयागु छुं वस्तु नं ह्यय्‌काः व खुयाः कायेगु धइगु नं वइके बानी मदु। हानं वइके मेमेपिं मचात थें आसकुति जुयाः तःमिपिं पासापिनिगु ल्यूल्यू न्ह्यः न्ह्यः जुइगु, धिबाया लोभय् लानाः लःयात दुरु, दुरुयात लः यानाः खँ ल्हायेगु बानी नं वइके मदु। स्कुलय् वंसां वं थः माःगु आखः ब्वनाः सुम्क च्वनाच्वनी। स्कुलय् न्हिनय्‌सिया बजि नयेत त्वःतीगु इलय् नं मेमेपिं मचात गुम्हं म्हितः वनी, गुम्हं छेँय् छेँय् वनाः बजि नः वनी। वइ थः आखः ब्वनेगु कुथि तुं च्वनाः गुबलें आखः ब्वनाच्वनी, गुबलें सफू ल्ह्याःच्वनी। व करुणा उजं मचा जूसां केशवं वयात तसकं महि। पासापिं न्ह्यः लुइकां जिल ला छु यानाः जिल, व केशवं करुणायात धुं ल्यू थें लिना जुइगु। छाय्‌धाःसा व करुणा मेपिं मचातय्‌सं थें ल्यूल्यू न्ह्यः न्ह्यः जुयाः केशवयात न्यरे याना मजू। वइ भूल थ्व हे छता जक खः। उकिं व करुणां नं केशव तःमिसा व हे तःमि, सुनां सुनां मभिंयात इमि इमि हे चुसपालय् लाइ, हेवां नःपिन्सं हे हाकु खिफाइ धकाः मतिइ तयाः न्ह्यागु याःसां कुमि सह यानाच्वनीगु। गुरुपिन्सं नं करुणा भिंम्ह मचा खः धकाः वं याःगु निता सुता ज्या स्वयाः सीकातःगु दु। उकिं वइ नामय् न्ह्याम्हस्यां चुकू ताः वःसां गुरुपिन्सं उस्त वास्ता मयाः। अथे जुयाः नं व केशवयात छ्वया छ्वया जुयाः द्वालय् फुकातःम्ह न्या थें जुयाच्वन। छकः ला व केशवं थःम्हं हे थः मेगु क्लासमि पासा छम्हय्‌सित सफू न्यये बियाछ्वइगु खँ ल्वःमंकाः नं व धाये थ्व धाये मस्याः सेवा धाये धाल धाःथें करुणायात हे सफू खुँ पाः यात। भौयात धौपासा धकाः धाःथें तुं थुज्वःपिं वया ल्हातय् दुपिं पासापिन्सं नं मेपिं मचातय्गु न्ह्यःने केशवया सफू करुणाय् खुयाकाःगु खः धकाः धयाबिल। अले केशव व वया ल्हातिइ दुपिं स्वम्हपिम्ह मचात जानाः करुणायात लंलिं त्वकाः गुम्हस्यां प्याकतिं न्यानाः व गुम्हस्यां सफू खुँ धकाः लाःलाःगु म्हुतु वानाः कसाः यानाच्वन। करुणा ला छ्वया छ्वया जुयाः केशव, छंगु सफू जिं कयागु मदु, सत्य सत्य कयागु मदु छंगु सफू धकाः धाधां करुणा चाहिँ पुसे च्वंक ह्वाँय् ह्वाँय् ख्वयाच्वन। करुणायागु खःसः तायाः अन हे स्कुलय् च्वंम्ह छम्ह गुरु वयाः केशव व वया पासापिंके जूगु ब्याक्क खँ न्यनाच्वं वल। उबलय् लाक केशवयाके सफू न्यय्कया यंकूम्ह केशवया पासां न्यय्कया यंकूगु सफू लित ब्यू वल। वं सफू लित ब्यू वय्काः तिनि केशवया मनय् थःम्हं सफू न्यय् बिया छ्वयागु खँ लुमंसे वल। वया ला ख्वाः ह्याउँसे च्वनाः अय् याये थय् याये मन्त। करुणां खुयाकाल धकाः केशवं धाःगु सफू लित बी हःगु सफू व हे जूबलय् गुरुम्हय्सिया तं फ्यां फी मफुत। अले व गुरुं केशवया पं लिनाः करुणायात कसाः यानाच्वंपिं पासापिन्त, करुणा छम्ह चीमि मचा जुल धायेवं छिमिसं अथे मखुसां खुँ पाः यानाः ख्वं यायेत सने ज्यू ला? आमथे जुल धायेवं छिपिं तःमिपिन्सं धिबा पाइ व चीमिम्हय्सियां ज्यान पाइ, सिल ला छिमिसं? आम ज्वःगु पः जुल धायेवं छिमित स्कुलं हे पितिना छ्वइ धकाः मारसंक ब्वः बियाः न्यताः हे फफस्वक दाल। गुरुं ला केशवया आंगचा पुयाः झ्वाः यानाबिल। केशव जुरुक्क दनाः क्लासं पिहां वइकथं सरासर थःथाय् छेँय् लिहां वल। छेँय् वयाः वं थः अबुयात थःगु स्कुलय् गुरुं धाःगु खँय् व अन जूगु खँय् चिछायाः खःगु मखुगु खँ कं वल। केशवया ब्वानं छम्ह घरानया व बिचारगाःम्ह व न्हापांनिसें तःमिम्ह मनू मखु, व ला छम्ह निम्ह मनूतय्गु दँ नं ल्हानाः व छम्ह निम्ह कार्तिक लुँहिति वहःहिति हाय्के दुपिं मनूतय्गु धनय् प्याखं हुइ दयाः जक तःमि जूम्ह मनू खः। न्हापांनिसें तःमि व थःगु हिचःतिया कमाइं नं तःमि जूम्ह मनू व मखु। वइगु आगं स्यूपिं मनूतय्सं ला वइत वइ ख्वाला ल्यूने साहुपुलि मफयाः पिखा लखुइ पुलु लायाः ग्वतुलि धुंकूम्हय्सिया काय् धकाः धाइगु। वइके उज्याःगु छुं बिचाः मदु, खालि तःपाः ख्वालं पुयाः थःम्हं क्वन्याये ज्यूपिं थःथिति व इष्टमित्रतय्त न्याये म्वाय्क च्यः याये दयेवं वइत गाः। वइ पः नं तसकं तिपंमू व छेँ छेँ धाःगु पः। उज्वःम्ह जूगुलिं वं थः काय्‌या खँ न्यंलिसे तमं लँ मिखां मखन। वं थः काय्‌नं छुं द्वंबिरां यात ला धयागु खँय् छुं भचा हे बिचाः मयासें खालि स्कुलयाम्ह छम्ह गुरुं जि थज्याःम्ह तःधंम्हय्‌सिया काय्‌यात लाक्क पाक्क धयाः हिमायत यात, जि काय्‌यात थ्व नेपालय् च्वंगु स्कुलय् तयाः आखः ब्वंके मखु, कलकत्ताय् तयाः आखः ब्वंके धकाः द्वंया तमं साधु खिने धइथें जक बिचाः यात। अले अथे जुयाः कन्हय् खुन्हु हे वं थः काय् केशवयात फय्‌खतय् तयाः कलकत्ताय् आखः ब्वंकेत तयाहःगु खः। थुजःकथं व कलकत्ताय् वयाः आखः ब्वने दुम्ह खः। वइत वइ ब्वां मं दयाः धात्थें कलकत्ताय् तयाः आखः ब्वंके हःगु मखु, खालि ईखय् बिख नयेमाः धइथें जक यानाः वइत कलकत्ताय् तयाः आखः ब्वंकूगु खः। थुजःकथं जुयाः कलकत्ताय् आखः ब्वं वंम्ह केशवं थःगु नेपाःयागु पः पिकयाः थःनाप आखः ब्वनीपिं पासापिन्त ह्याकुलां मिचाय् यायेत सन। अन ला व स्वयाः नं स्वदुगं प्यदुगं तःमिपिं मचात दु जुयाच्वन। वं उज्वःगु पः यायेवं वइ स्वम्हपिम्ह सिख, पञ्जाबी व बंगाली पासापिन्सं वइत स्वन्हपिन्त तक न्हाय् थी मजिक स्याक्क सप्पा तिके थें यानाः ख्वालय् ल्वाप्प नका हल। उलि यानाः नं इमिसं केशवयागु नां कलकत्ताय् विद्यार्थी संघय् च्वंगु मभिंपिं मचातय्गु नांया धलःपतिइ चाय्‌काबिल। उलिसांनिसें केशवं कलकत्तायापिं पासापिनिगु न्ह्यःने नवाये मछाल। उजःकथं व केशवया न्हासय् छत्तु लुफिं हात। अय्‌नं वं भाः बी मफु। छकः वं लुँ धकाः च्वापुका जुयाः न्याःगु ला मि हःपिन्सं झंगः लानाः ली लाका थकल। हानं छकः याकःचा चाःहिउवंबलय् लँ हाचाः गायेगु तरिका मसयाः व केशवयात ट्रामं काये त्यन। उजःकथं वं हानं निथु ठक्कर नल। उजः उजःगु निता सुता खँ छकलं चूलाःबलय् केशवं कुन्वल। नेपालय् लुँ झंगः जुयाच्वंम्ह केशव ला अन न्हिकां झंगः थें जुल। वइत कलकत्ताय् च्वने मास्ति मवल, थःगु देय् नेपालय् लिहां वये मास्ति वल। अले मोहनीया बिदाय् व नेपाः वये धकाः रेलय् लं वल। मोकामा घाट धयागु स्टेसनय् थ्यंबलय् वइत भचा लं च्वनेमाल। उबलय् लाक वं चटक याइम्ह मनू छम्हय्‌स्यां छचाःखेरं मनूत हुल मुंकाः मर्स्यापासं, "हे भाइपिं, अफसर वइ, लं च्वनी मखु, अफसरयात ल्हातिइ कयाः थःके दुगु ध्यबा निदुगं दय्‌कादिसँ। थाय् थासय् च्वंपिं मनूतय्‌त उपकार याना वइम्ह चटकी जि।" मेपिं थें ताः प्याखं हुइकाः व मनू स्यानाः क्यनाः ध्यबा फ्वं वइ मखु जि। जितः ध्यबा म्वाः, जि ला थौं छन्हु हे जक थन च्वनाः छिकपिनिगु ध्यबा निदुगं यानाः थकेत वइम्ह धकाः हालाच्वंगु व गुम्ह गुम्ह मनूतय्‌सं फातफुत फातफुत नितका प्यतका दां व चटक याइम्हय्‌सिनं लानातःगु कापतय् तयाच्वंगु खन। अले केशवं स्वयाच्वंक च्वंक हे निम्ह मनूत न्हिचलाः वयाः छम्हय्‌सियां 400 दां व छम्हय्‌सियां 800 दां व लायातःगु कापतय् तयाबिल। थ्व खनेवं केशवं नं थःके दुगु सत्य दामय् थःके 10तका दां जक ल्यंकाः मेगु फुक्क दां व कापतय् तयाबिल। केशवं व लायातःगु कापतय् दां जक छु तयाबिल, चटक याइम्हय्‌सियां, "का, आः छिकपिनिगु दां जिं दोबर यानाः बीत्यल। का, छिकपिन्सं थःथःगु दां छकः म्हसीकाः जितः क्यना बियादिसँ" धाल। वं उलि धायेवं दां तःम्हय्‌सियां थःथःगु दां व चतुकी याइम्हय्‌सित क्यन। उबलय् व 800 दां व 400 दां तःपिं निम्ह मनूत मध्ये 400 दां तःम्हय्‌सियां 800 दांया द्वंयात थ्व जिगु दां धकाः क्यन। व खनाः धात्थें 800 दां तःम्हय्‌सियां गन थ्व छंगु दां धकाः, थ्व ला जिगु दां का धाल। व हे खँय् खँ ल्हाल्हां इपिं निम्हं घ्वार्र घुर्र सनाः दागुदुगु जुइक ल्वात। मनूत फुक्क चिचाः दन। फुक्कसियां व हे ल्वाःपिं मनूतय्‌पाखे जक ध्यान वनाच्वन। उबलय् लाक दावय् लाकाः व चतुकी याइम्हय्‌सियां दांतिं प्वःचिनाः न्हिपं तिं स्वाकाः बिस्युं वन। चतुकी याइम्ह बिस्युं वनेत व ल्वाःपिं नं दाइ थें दायाः ख्वइ थें ख्वइ यानाः छखेपाखे चिलाः वन। निम्ह मनूत ला व हे चतुकी याइम्ह जुयाः वःम्ह थःगु हे खँ बियाःपिं निम्ह थःगु पासापिं जुयाच्वन। इपिं वनेवं केशव व मेमेपिं धिबा तःपिं मनूतय्‌सं चतुकी याइम्ह मालाः स्वःबलय् गनं लुइके मफुत। फुक्क न्यामखं लात्वाः धइथें जुयाः लुकुलुकु थःथःगु ज्याय् वन। लोभी दतले पापी द्यामलाः धाःगु खः का बाः धइथें थः ला ध्वाँय् हे तिनि धकाः केशव थःथम्हं च्वने रेलय् च्वनाः लिहां वल। व केशव वलं नं नरकटियागञ्ज धइगु स्टेसन जुकाः ताःहाकःगु लं वल। चान्हय्‌सिया 12 इलय् रेलं केशवयात नरकटियागञ्जय् त्वःताबिल। अन थ्यनेवं केशवं नये पितिनाः थःके दुगु झितिका दां ज्वनाः उखें थुखें नयेगु वस्तु न्यायेजुइत स्वल। अय्‌नं अःइलय् जूगुलिं वं गनं छुं लुइके मफुत। अले पित्याः सह याये मफयाः व केशव अन हे स्टेसनय् च्वंगु होटलय् पिने खिचा चाःतुलि थें चाःतुलाः द्यनाच्वंबलय् होटलं पिहां वंम्ह छम्ह मनुखं वयात थ्वात। व मनुखं थ्व सु मनू हं धकाः न्यन। केशवं जि छम्ह नेपाली धकाः लिसः बियाः ठ्याक्क स्वःबलय् ला व मनू व हे नेपालय् च्वंगु स्कुलय् केशव महीम्ह चीमिम्ह मचा करुणा लानाच्वन। व करुणा नेपालं वयाः व नरकटियागञ्जय् च्वंगु होटलय् कारिन्दा जागिर नयाच्वं वःगु जुयाच्वन। करुणा व निम्हय्‌सिया ख्वाः चूलात। केशवं करुणायात म्हसिल, करुणां केशवयात। अय्‌सां करुणां थःत केशवं न्हापा याःगु छुं हे खँय् च्यूताः मत। छम्ह पासां थः हितचित्त मिलय् जूम्ह पासायात गुज्याःगु मान याइगु खः, अथे हे यानाः केशवयात थःथाय् डेराय् यंकाः नके त्वंके याकाः भलु कुशलयागु खँ ल्हानाः नेपाःपाखे छ्वयाहल। थःम्हं महियाः यायेजिक मभिं यानातइम्ह करुणां थःत उज्याःगु मिजास याःगुलिं केशव ला त्वलय् झाल। थुजः थुज्याःगु ज्याखँ जुइ धुंकाः तिनि रेलय् च्वना वःम्ह केशवया मतिइ धिबां संसार न्ह्याये मदु, न्ह्याम्हं ल्हातिइ काये मदु, न्ह्यागुं न्याये मदु खनी का बा धइगु व याये जिल धकाः मनूतय्‌त लाथिपाथि हिमाति याये मज्यू, धिबा दयेवं मनूतय्‌के बुद्धि मदु खनी, मखि पहः हे भिंके माःगु जुयाच्वन धइगु मतिइ वल। नेपाः थ्यंसांनिसें व केशवया पहः न्हापा स्वयाः स्वर्गया पाता थें पात। न्हापा धिबाया तेज क्यनाः लुझंगः जुयाः जुइम्ह केशव आः सफू न्याये मफुपिं मचातय्‌त सफू न्याना बियाः कां, खू, धुसि व चीमिपिन्त ज्याथःजिथिपिन्त कथिं त्यबा बी थें त्यबा बिया जुइम्ह जुल। थ्व लुझंगः बाखं थन हे क्वचाःगु जुल।